यादव जी के हेलो। हेलो तूफानी लाल यादव जी। जी। जी फुर्सत में बानी का। जी ए भैया एगो गाना राउर देखनी है यादव जी के लुंगिए में नाक बा। दूगो गाना पे बात करे हम बड़ा दिन हो गइल बा बात कइला। गजब गजब के गाना ले आवत तनी महाराज रउरा त आग लगा देले बनी साहब। ना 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 जादू जी रोरा लुंगी में ना था। यादव जी रउआ लुंगी में नाक बा। हाँ तो यादव जी लुंगी में नाग कब से रखा था? मान लीजिए नाग नानू हो दोसर कुछ हुआ ओकरा के नाम रुआ नाग दे देता नहीं। वो जग के कल्याण करता है आपके जो लुंगी में चैन में लोग के रहते हैं इस सृष्टि को आगे बढ़ाने वाले। भाई बताइए। वो नाग के रोरा कौना विभाग में रखल जाता है? अब बताइए अब सारा विभाग तो सिंगवारे लोग तय कह देता कि कौना विभाग में रखल जाए। गाना लिखले के बा भैया रुआ लोग इतना दिमाग ले आवे नहीं कहाँ से हमरा ही समझ में नहीं क्या। गाना प्रताप भाई लिखले बनी। प्रताप भाई विधानसभा का नहीं आरा जिला। आरा जिला प्रताप भाई लिखले बनी है लुंगी में नाग बा। हम्म। ते में यादव जी के नाम लिया था। यादव जी लोग के बुरा ना लगी कि यादव जी के लुंगी में नाम बता कहीं बेइज्जती महसूस करे लोग अरे तूफानी जी। माने ऑर्केस्ट्रा सॉन्ग हो स्टेज पर चढ़नी जादू जी पैसे देत हो हम कुछ करत हो हम अच्छा तो नचन तो भाव भौजा अच्छा नचनिया के भाव बा। रोरा लुंगी में तो ऑर्केस्ट्रा सॉन्ग तब का भजन सॉन्ग है। गजन गजन सॉन्ग है। ई गजन सॉन्ग तूफानी जी लोग जोन काम करे नु एकदम अलग की केहू कॉपी नहीं के करता कि केतनो चोली चड्डी निकाल के दिखावत रहत लेकिन रख रहल के कॉन्सेप्ट भाई लुंगी में नाग बा। लुंगी में नाक बा। ए एगो और गाना देखनी है परीक्षा में फेल कर दो। हाँ वो अभी मतलब कि ओकर वीडियो गोइल बा कंपनी चंद ई एंगल में तो काल ना लेकिन ये अच्छा है भाई छोकरियन सन जोन धोखा देत रहसन लेकिन के फेल ना लेकिन जिंदगी तबाह हो जाए लड़का सन के बर्बाद कर के दैले बड़सन। हे सरस्वती मैया एगो खेल कर दिया अच्छा दूध लेकिन के परीक्षा में फेल कर अरे फिर से तूफानी जी तनी बड़ा दर्शक हमरा में जुड़ल बालो। हे सरस्वती मैया एगो खेल कर दिया आ दिल तुरे वाली लड़किन के परीक्षा में फेल कर दिया। अच्छा अभी एग्जाम चलत चालू भइल बटे ना करोड़ों लड़का सन रुआ के दुआ दिया सन गाना गैला के कि सब केहू चाहता सन कि दिल टूटे वाली फेल हो जाओ आ फेल हो जाई तो करिया कर लूठा लड़का से बियाह हो एकनी के दर्द बुझाई प्यार के। ना इहो तो हो सके लगे लड़की गाड़ियों तो दिया हमरा के लड़किया तो रुआ गाड़ी देते बरसन कि कैसन कैसन गाना ले आवता। एगो तानिया झाटू कौन कौन कहाँ कहाँ बतिए का सब भी चक्कर चलता जी राहुल। झाटू वाला धमकी उमकी दे तरीका दू। हाँ झाटू झाटू के जान जी के एगो भैंसियन के ना पूंछिया में बहेंगा वाला तो झाटू के पेड़ू में बहेंगा हो गइल सारा बाबा सिर रौरे लगे जाके खत्म होता भैया का कहीं हम यही तरह मैंने कभी कभी मन करेला बात कर ले और स्टेटस वो लौकत रहेला तो डिस्टर्ब ना करे के चाहिए और गाना बड़ा प्यारा प्यारा आवेला और दर्शक भी बाड़े लोग मैसेज लगातार आओ तो लगे तूफानी भैया से बात करी वहाँ के बहुत दिन हो गए वीडियो आइला। हमनी के जानते हमनी के हमारा ये बुझाला कि कलाकारी में जब आ गेलो तो तहार काम हो लमसम ये काम कलाकार के केहू के दू पल के खुशी दे द हमरा ये बुझाला ई ना के कला को खुद देत रहे ना तो कला को खुद तो लोगवा न फैला देता। अब यादव जी के लुंगी में नाक बता यादव जी लोग के भड़कावल लोग शुरू कर दी कि गलत गाना तूफानी जी को रौरे जतिया के लोगवा के रौरे के खिलाफ भड़कावल शुरू कर दिया सर मीडिया में। ओ लड़की के भाव भड़कैला से जादव जी भड़के वाला नहीं खींचन यादव जी लोग समझदार होला ना ना सब जात समझ ले यार तूफानी जी से जातिवादी वाला बात नहीं की करवा सकत रहुआ सब जात के रुआ माने ना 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 जात के माने के कारण बा जाति के धर्म के ना मानम आज खूब रौला जादू जादू करी छे खूब हम ब्राह्मण कुल में जन्म लिए हैं बाबू साहब हैं तो भुनिहार हैं लाला है ई है वो है जोन भी माने अपना के सर्वश्रेष्ठ कुल जे मानता। हाँ हम सकल दीदी ब्राह्मण हैं अगिला पे पैदा हो गए डोम में लगभग चरावे सुअर इस कोनो जाति के तो ही ना कहिला। अरे ई तो चक्र नु ह ई तो चक्र भैया घुमत रहेला के कौन जाति में कब जन्म हुई कब के मुसलमान बन जाए हिंदू बन जाए के जानता। अरे भगवान देखी भगवान ऊपर से इंसाने बना के भेजले और औरा ई हम बदल लेबे हो जाती तर और दूगो गाना पे हम बात कहनी है और दोनों गाना बड़ा जबरदस्त बा। एगो गाना तो साफ माने रंगारंग कार्यक्रम में बजाए वाला बा लोग पब्लिक प्लेस में बजा दे तो अलग बात बा। यादव जी के लुंगी में नाक बा आ एगो लड़कियन सन पर बा के फेल कर बड़ा दिल टूटत लड़का सन भैया ये को से कुछ जबरदस्त गाना में लइका सुनिया ऑर्केस्ट्रा में नु चलतो बा रिलो पर ऑर्केस्ट्रा में गौवे की लागत है ठंडा गरमाई राजा जी अथा के बेलवा में तेलवा लगाई राजा जी कथी में तेलवा लगाई लागत है ठंडा गरमाई राजा जी अथा के बेलवा में तेलवा लगाई राजा जी वह शीत लहरी ना सताई राजा जी आ दोनों बेलवा में तेलवा लगाई राजा जी दोनों बेलवा में अच्छा राउर तो गाना तो बढ़ले बा लोग के रुआ रुआ खड़ा कर देवला चली तू पानी भैया के दर्शक लोग रुआ लोग इनके बात मान के गंदा मत मानो अब बेलवा रुआ अब के ऊपर बेलवा में तेलवा लगाई तो रुआ बेलवा मतलब का सोचते हैं जैसे पत्रकार बने ना दोनों बेलवा कहते हैं तो दोनों बेलवा के साइज के हिसाब से हमारा दिमाग वही जाला सबसे पहले। ना ऐसे बेल मतलब का रुआ सोचते हैं बेल मतलब तो बेल होला लेकिन बेल अगर शरीर में तेल लगावे वाला जगह कोनो बनाओ तनी बेल कह के तो वही दिमाग जाला
ना वो जब दिमाग जाता तो गलती नु बा गए को उतने खिचड़पन कर ले जानबूझ के हाँ हाँ ओइसने चीज गाई कि उहे सोच सदा कि हम हई बताएं। हाँ हाँ हाँ, ई सब सब रास्ता निकाल के बनावल जाला कि केहू पूछी तो हम हई कह दे, बाकी समझे वाला तो समझ ले बा। केहू पूछी तो बता दिया जाए कि कपार के बेल कहल जाला। कपार के बेल कहल जाला, वाह इतना संस्कारी भोजपुरी में केहू नानू समझला तूफानी भैया। कपार के बेल कहल जाला, हमने दोनों बेल मैंने अपनो कपार में हमरो कपार में रह जी लगा के घर अच्छा में अच्छा फैलाए। अच्छा, तो बहुत बहुत सुंदर विचार तूफानी भैया। और गाना के पोस्टर हम लगा के पब्लिक हमरा के बहुत परेशान कइले लगी, तूफानी भैया से बतियाई तो हम कहते भाई ऐसा नहीं है जातिवाद वाला बात ना, बड़ा मस्त गाना बा तूफानी भैया, बहुत बहुत धन्यवाद। रिकॉर्ड हो गइल ठीक बा, रिकॉर्डिंग मार देने। हाँ मार देनी तो का करे, यही में कामो धंधा देखे के बा बतियावो के भाई ये नु कंटेंट बा हमनी के तो चलेला, खूब चलता है घरी, समझ नहीं आशीर्वाद बा यादव जी लोग के, आशीर्वाद बा खूब चलता एकदम गर्दा यादव जी ने सब भाई का आशीर्वाद लिए सब एकदम एकदम एकदम। बहुत बहुत धन्यवाद। चलिए तूफानी भैया का गाना आया लुंगी में नाग बा, कौन नाग है इस सब कोई समझ रहा है, मैंने क्रिएटिविटी का बात है भाई, क्या क्या लिख के लोग गा दे रहा है, खूब चल भी रहा है। बहुत बहुत धन्यवाद।